का अमरजीत भाई काहे रहुआ उदास बैठल बनी, का बात बा? 9 दिन कितना परिश्रम से कितना मेहनत से माई के पूजले बानी। ओ माई के हम कैसे विदाई करी, कैसे माई के हम छोड़ी। यही से हमरा आँख से आंसू छलकताटे कि माई के हम चाहतन कि माई हमरा घर ही रहती, हम माई के जाए ना दे। सब लोग आए जब माई के ले जाए खातिर विसर्जन करें हम, कोई तकलीफ वही पीड़ा में रोवत नहीं भैया। सुनी कैसे बानी 9 दिन पूजले, बानी 9 दिन पूजले, दुख लागे भाई कैसे करे हम माई के विदाई भाई, कैसे करे हम माई के विदाई भाई। नाही हम छोड़ब माई के, नाही बिसारबो, केकरा के रोज रोज आरती उतारबो। नाही हम छोड़ब माई के, नाही बिसारबो, केकरा के रोज रोज आरती उतारबो। के छाक हम देबा हो, के छाक हम देबो ना भुलाइए भाई, कैसे करे हम माई के विदाई भाई, कैसे करे हम माई के विदाई भाई। कई रंग के लैले बानी, लाल पिय चुनरी, चुनरी पहिन के माई लागतारी सुनारी। कई रंग के लैले बानी, लाल पिय चुनरी, चुनरी पहिन के माई लागतारी सुनारी। हो ललका चुड़िया मलिहानी हो, ललका चुड़िया मलिहानी मांगाई ये भाई, कैसे करे हम माई के विदाई ये भाई, कैसे करे हम माई के विदाई ये भाई। अमरजीत बाबू कैसे जी है तोहरा बीना, तू ही सिखौलू माई उनका के जीना। अमरजीत बाबू कैसे जी है तोहरा बीना, तू ही सिखौलू माई उनका के जीना। हो कैसे बतिया कैसे बतिया भुलाई आवे रोआई भाई, हो कैसे करे हम माई के विदाई भाई, तो
कैसे करेब हम माई के विदाई ये भाई।